बोल तोळा। हा। के दिनो की भाटेगावकर महाराज बोलरो जको से बाते खरी छ। खरी छ को। ई त्रिकाल सत्य छ। हा। मेरे प्यारे भाइयों। हाव। म विज्ञाने पर। हाव। अतरा अभ्यास कीदो। हाव। आणि केरो छू, म काले परमेती भजन कीदो। म आज कमीत कमी 75 वर्ष वेगे म भजन करू। हा। मेरे प्यारे भाइयों। हाव। बीडेर माई म 1971 न वान टाकळी भजनेन गोतो। हा। 50-55 दिंडी। हाव नी। तो मेरे प्यारे भाइयों, तू जतरा बोलरो छी, हा, से बाते खोटी। खोटी कोनी, 100% खोटी छ भिया। का? ऊ के दिनो एक बात, एक नवीन जोडपा गो अन डोकरा ऊपर येतो अन मुंडो कुण चुंबो? येतडू। पण डोकरार चुंबो क वरो चुंबो, ऊ जाय द, वात चली गी। दुसर वात के दिनो, मूळस्थम। मूळस्थमेर माई, जिस्टर माई चक्र छ नी, वत गणपती निवास करच तारो, करच कोनी? मान्य छ केन तोन? गणपती छ, अन वत जो कोनी देवी छ। पण तार वो जागे पण तू कत काई बोलरो छी? दुसर वात कृष्णा। हा। दुसर वात काई कहू, श्रीकृष्ण, राधा, वा, रमण, ई देव घडायेर छेनी, आत्मा आणि परात्मा। हा। चैतन्य शक्ती, वरच वाक्य छ। चैतन्य शक्ती, ई एक येर ऊपर जायरो। चैतन्य शक्ती जायरो। वा। तू चैतन्य शक्ती माई लान दकानी एवढी। तू का केरो छी बाई, राधा हानू घड नाकी, कृष्ण हानू घड नाको, देव हानू घड नाको, भाटा हानू घडेती देव छ। अरे भाटाम जर देव रयो तो तुकाराम काई येंडो तो काई? ज्ञानेश दुसरो काई, कबीरदास काई येंडो तो काई? वा, वा, वा। लेकिन केवाळो। हा? एकमेव कुणसो देव छ, तो इदे आता छ केन दकाळ। नव, तू तरी केद मन आयनी, ऊ तो केरो तो छेनी केन। ऊ केदो छेनी जको वात मत करेस प्राणी। देव विये तो दकाळ, देव हानू दकाळ मत। तू को वाळेम देव छ। वाळ दकायनी, कुण कच वाळ दकायनी? हा। वाळ पकडायनी, कुण कच पकडायनी? फुगाम वाळ छेनी। छ, छ, छ। टायरेम हवा छेनी। हा, छ छेनी। मेरे प्यारे भाइयों, वातेच करेन चाले, काई वाते करो छी? देवा के नाव तारो छी तारा ए, बना पाणी रो ए देवा के नाव तारो छी तारा ए, बना पाणी रो। ए, भडव्या वांदर दुसरेन केची। बोल, बोल, बोल। अरे यादो कतर काढची। ए वा, वा, वा। तारी अवकात काई छोरा। पाणी रो देवाचे नाव तायेची तारा। दुसऱ्यान भाडकाव, दुसऱ्यान भडव्या, दुसऱ्यान काका केची, तांडरीन भांडूची, आपण्यान भांडू तार देश लीलता पडला नी। ए भाई, से वात कर। हवाम, टायरेम हवा। हा। विज्ञान। हा। डोकरार खरंच वात, विज्ञान बरेर म्हणजे। समजा एखांदी वेळा मनक्या मरगो। मरगो। हवा देव छ नी? हा। तो डोकरी डोकरा मर जा जेन पाईप लगा दे, फस फस हवा भरना कर वटाळना। वटाळ। वा रे वा। वटाळ नी तू। काई करो तुम की देव नामेर चीज छे। एक कल्पनी छे का? बोल रो। हा। की माटी हिजडा का वच? हा, या पॉइंट खरेच। ई पूछनी हानू। बाई मनक्यान सदा बाल बच्चा वेनी। वेनी, वर कारण काई? दोई दोई इरेनी, एक वात खराब रच। हा। बाई मनक्या गर्भाशय काई नी। काई नी। बाईरो गर्भाशय समजा नानक्या वियो। हा। बाईरे गर्भाशयरे ऊपर समजा काई जंतु आवगे वियो। हा। बाईरो गर्भाशय समजा नाश वेगो विये। हा। तो बाई मनक्या पेटेती रे। जसो चिबडी रान सन, चिबडी रानेम तू पेर नाको तो पाके नी। एक बात। निकळे नी। दुसर बात, माटी मनक्या कन। हाव। 79 टक्के पेक्षा जास्त जर क्रोमोझोम्स वियो। हा। तरच फलित वच, नी तो वेईनी। हा। 79 टक्के पेक्षा जास्त। 79, 80, 81 ताणी जर रो। हा। तो माई एक एक वेळा जे छ आपण लुळे वेजाछ। हा। वाकड्या, वाकड्या वेजाछ। अशक्त वछो। ये 81 ताणी, ये 82 रा ऊपर छचा पर रे। हा। तो सशक्त वछ। हा। शास्त्र छो ही। साखी नव्हे। अरे, जर बाई मनक्या। हाव। पेटेमा वेतो जना कुण पोसो कच? हा। कोई पोस्यानी, कोई हरामखोर कत जात पोसेवाळो। हा। अरे तम अतरा केरो, म अतरा देवेन भांडरो छू भडवा, एखाद्या मार्ग हाताळी कॉलर पकडलेन जावती नी। हाव। ए, छेई छेई करू छू भडव्या, म आत छू नी। इद उभो छू नी। इदे आत उभो छू नी। काय तार फुटेलर बाटली लेन छू नी, पाणी लेन। मार देवाळ रे पण। आणि केरोज मारी कच 17 जाग टांग टूट गई। अरे 17 जाग कोनी, आजी 25 जाग टूटे तर। हा। आहा। उई। एर करता केर छ। हा। एकला अभी काई केरो की देव हनु छ, यूं छ, त्यूं छ, दे बाबा, देव छेई रे भडा। हा। आत्मा नामेर चीज छेनी। हा। अरे मन नामेर चीज छेनी, कती, हा। विज्ञानेमा हमेन लाभीच कोनी। हाव। तो हम तोन का काई एर माहिती? हाव नी, हाव। सकन हम कूका। हा। करान कच मेरे प्यारे भाइयों। झुकरी जा दुनिया झुका मत रे। हा। ते दिना कटा मत रे। आई झुकरी जा दुनिया झुका मत रे। हा, ते दिना कटा मत रे। झुकरी जा दुनिया झुका मत रे। हा। हा, हा, मजा छे। मजा छेनी। लबाडेर आवतान खाये से खरो। काई खरो। ए मेरे प्यारे भाइयों। कृष्णाम धास छी, राधाम धास रोची, गीताम धास रोची। विमानेर शोध कोण लगा? राईट बंधू। हा। ब्रह्मा कनी? विष्णु कनी? लाईटेरो शोध कोण लगा? केतो थॉमस एडिसन। उद्या। एरो थॉमस एडिसन। हा। ई आते सरपंच। कोनी रे? सरपंच। बणायनी रे। एरो शोध लगायचो मार्कोनी। उद्या। ए भाई। हा। रेल्वे इंजनेरो शोध जॉम्स वॅट। ओ। ए। हाय, हाय। पेनेरो शोध कोचो कोई? विल्सन। वा डोकरा। जते ताणी काही कळेनी। हा। एकळा काय गो? हा। एकळा डोकरा मनक्या। हा। पेटेम दुखरो रे। हा। पेटेम दुखरो करता मन दवाखानेम लेगे। हा। दवाखानेम लेगे। हाव। आणि वो डॉक्टर ऑर्डर दे दिनो कलागो, याचं कलागो, लघवी घेऊन या कलागो। हा। अहो, नर्स। हा। वो नर्स काय कीदी? हा। आजोबा, याच्यात लघवी आणा कलागो, जा बाथरूम मध्ये। हा। अब ली आया ना, आतला मेल दिनो, छोरी वटा लेगी। हा। उर नवीनच बाया वाळ। हा। चालतू चालतू जरा फिट रन फसड केसी ओर हाते माईती शिशी पडगी। आणि शिशी फुटगी। फुटगी। हाव। ला दुसर शिशी लान केला कलागो, आता एकदा लघवी करत आता कलागो। अच्छा। हा। हे काय, काय मोटर आहे का कलागो? विहिरीतून पाणी काढायचं आणि याच्यात भरून टाकायचं, आता येत नाही कलागो। हा। डॉक्टर केलागो आणखी। हा। अभी काय कीदी ई कोरी? हाव। वो शिशीर माई ऊज लघवी कर दिनी, डॉक्टर ले जान दे दी। दे। डॉक्टर तपासन दिठो। अब 3, 3.5 महिनार गरबार रहू बिचारी। हा। तपासन दिठो तो डोकरा पेटेती सिरिया डोकरा। डोकरा पेटे। हाव। वा। दिवळा दिठो। हा। चष्मा जो उजेकला चष्मा लगान दिठो। हा। मार नाही। हा। धोळच छ विजी। धोळच छ का? दका तो। हा। धोळच छ का? एवढी देख। अच्छा, धोळच छ। वा। दिठो। हा। तो कलागो। हा। गडबड, दुसऱ्याला लगायो। हा। सुभाष पवार यांना फोन लगायो, डॉक्टर। हा। एक विचित्रच केस आली कलागो, माझ्या दवाखान्यात या कलागो। कस काय? 3, 3.5 महिने, 3, 3.5, 4 महिन्याचं मथार गरवार आहे कलागो, माझ्याकडे तपासायला आणलं। उद्या। अबल र तू कलागो। हा। वाई दिठो। हा। सभा कलागो। हा। अरे श्री को जमाई रे, याला कोण आणलं कलागो, मथाऱ्याला कलागो, मीच आणलंय कलागो। आणि तुमचे क्वालिफिकेशन काय? मी कलागो प्रिन्सिपाल हो कलागो। काम करा कला, आता घराकडे न्या कला, मथार्याला खाऊ पिऊ घाला कला, बेला दिवस गेले कला। आचे भले पेटेती मत रो रे। हा। अरे, म काई केरो छु रे, म तमने भांडरो छु काई? हा। तमज फुकट फाकट भांडू करो छो। अरे, म जना विज्ञाने पर बोलू छु, म लढाई करता थोडो बोलू छु म। हाव नी। अरे, लढाई करता बोलेल काई लागोच? हा। अरे, गारे पडच, गारे, गारे। हाव। गारे कना पडच विक्रम राठोड साहेब, ये वेळेन। ये दने माव काळी पाणी। दसरायेर पडच काई? पाणी जना बरसातेम पडच काई? पडेनी, पडेनी। ये वेळेन, ई जे कण छ, ई हवा, ई जे धूळ छ, ई धूळ ऊपर जावच, ई हवा ती जना फरती चालच, 3000 वेळेन चक्कर लेणू लागच वोन। हा। 3000 जना गार तयार वच। देख। जना मोठ गार वच, 3000 वळा फरी फरी रच। आधे किलेर, पाव किलेर, दोड पावेर काई 1 किलेर पडच। अन जर समजा ऊ नानकी वे लागी तो आवडी की आवडी चणा आवडी, ज्वारेर दाणा आवडी, बाजरी आवडी पडच। शास्त्र छ ई। अब उठे की मन भांडेरो, उठे की मन भांडेरो, एमाय बेटे जको, आओ तम बेटे जको तो निर्णय लो, साक्षी साक्षी, निर्णय का लो नी? हा, छ तो दकाळ। अरे छ तो पच कत छ? कत छ? म तो छेनी करन केरो छु। हा। कारण के छ मेरे प्यारे। देव धुंडरो छु, कती लाभो कोनी भिया, कोई जिते विये, पकडा न वो तुलिया, ओन देखला सा, ओन धोकला सा। देव काळो छ क बाई गोरो, सारी जगेन लागरो प्यारो। कत कत धुंडू मा देवेना, देव कती लाभो कोनी मन। का करेची रे मनमानी, देव धर्मेर वेरी धुंडदानी। भजनेर बोल रे। देव धुंडरो छु, कती लाभो कोनी भिया। कोई दिटे विये, पकडन वो तुलिया। ओन देखला सा, ओन धोकला सा। देव काळो छ क बाई गोरो, सारी जगेन लागरो प्यारो। कत कत धुंडू मा देवेना, देव कती लाभो कोनी मन। डॉक्टर का करेची मनमानी, देव धर्मेर वेरी धुंडदानी। आहो, जनाबाई, मीराबाई, सकुबाई, देवेन भांड मेली छे रांडग्या। तुई रांड रंडकी होऊ दे। बायल्या। तुई रांड रंडकी होऊ दे। कपटी। तुहा खाड्यावर जाऊ दे। तुहा मडा जाऊ दे। साधू संत तुकाराम महाराज गे मेलोत रे। हा। अरे तू भक्ताला सतवशी। हाय। भक्ताला भिकाला लावलास करता आणि तुकाराम गे मेलोत रे। अन तम केरो छो देव छ। हा। एकदम चुतिया बणारे छो लोकून। म कोनी चुतिया बणारो म। देव धुंडरो छु, कती लाभो कोनी भिया, कोई दिटे विये, दुनिया, ओन देखला सा, ओन देखला सा। देव काळो छ क बाई गोरो, सारी जगेन लागरो प्यारो। धुंडू मा देवेना, देव कती लाभो कोनी माना। का करेची रे मनमानी, देव धर्मेर वेरी धुंडदानी। ए या। असा ती रेगी बाई मनक्या 2-3 महिना ती तो पच काई करच, काईतरी खायन मांगच। खायन मांगच। कोलिया खावच काई नी? कोलिया खावच नी बेटा। कोलिया। कोलिया ही। धूड का खावच? धूड का खावच? बाई मनक्या खाटो का मांगच? खाटो का मांगच? नी या। आब मांगो पण पंचमी राम हर जावच तमेन। राखेल सदा पियो। काई रच? राखेल। अरे, राखेल पिवच राखेल। काई छी? का? कोलिया खाणू म्हणजे पोरे माई जको कॅल्शियम छे। हा। धूड खाणू न्यूट्रिशन छेनी। हा। लिंबू खाणू सायट्रिक ऍसिड छेनी। उद्या। बोटी मांगत ना अमिनो ऍसिड छेनी। ई बाई मनक्या पोसच कोई हलकट देवान माई केनी पोसेनी। ई डॉक्टर्स का जीवात का काही नी। नी यार। काई काई बाई मनक्यार पेटे माईती मरे मरा निकळ। देव काई झक मारच बिचारो। मरे मरा निकळ। काई छेनी, कती दुनियाम देव छेनी, कती दुनियाम देव छेनी। जर देव रव, हा। विमानेर कारखाना काढेवाळ रे हलकट। देव जर रव, रेल्वेर कारखाना काढेवाळ रे। हा। अरे, हा। कालेन जे विमाने आईच, एक एक रंगे रंगेरी आईच। विद्यम देख नी आप सवार। रेडार छ नी, रेडार। रेडार। ओपर कुणसो विमान चलावच जको कमीत कमी 1000 किलोमीटर परती कळच। ई देवेर मेहरबानी छ काई भडव्यार। अरे कसे लागो? एकला काई वेगो? हा। अभी केरो तो नी मन। हा। म भांडू नी रे। हा। भांडू नी म। तम भांड खाय करे। पण येर देव गु खावच नी भिया, कत खावच मन पूछ नी। वर अवतार कुण लिदो तो हेट आता येरो देव? रामा। हेटेती कुण लाय तो? सूर्यर वर अवतार लेन कुण आय तो? अरे सूर्यन देव केरे, कुतरान देव केरे, गु खाऊ न तम। गु खाऊ सूर्यन देव केरे तम। राजा निकळो, राजा, राजा। हा। घोडो लेन निकळो माळेगामेन राजा। अब एवढीती निकळो गंगाखेडे सामूती। हा। राजा रे, एक रो आंधळो मनक्या वाटवेन हानू हानू चालरो। हाव। से पोलीस रे, से एकडी रे। हा। आणि जी निकळो ते बरोबर पोलीस केलाग, राजा आरोच केलागो, हाट। चल रे, तार राजा फाजा रे केलागो। देख। अन हुबरे गो। गाडी कर हुबरे गी। शिपाईन भांड दिनो। हा। काई केला, दोया किती आंधळो छ केलागो। हा। चल बेस केलागो। हा। बसार लिदे। हाव। राजान बोल गालीम घालले ताणी चले गे। हा। अन घोडो लेतू वळा। हाव। घोडो लेतू वळा केलाग। हा। अरे केलागो आंधळेन तो दकाळो केलागो। हा। आंधळेन तो दकाळो केलागो। हा। आंधळो केलागो। हाव। ई घोडी ढेर लेरोची पण केलागो, ई घोडीर दूध कोनी पीदो केला, ई भेसीर दूध पी मेलोस केला। हा। भेसीर दूध? हा। वो मालकेन पूछा काई छ केलागो, हाव केलागो, ई वेवते वेवते केला घोडी मरगी जना भेसीर दूध चलायचा केला। हा। तारी रे खरोच रो तो केलागो। हा। दुमार गे। हाव। राजान बोडी करेर। हा। राजान बोडी करेर ना राजा केलागो। अरे भला बोडी सामू देख केलागो, ई केलागो, याडीर छेई केलागो, ई दुसरेर छ। उ देख। वही हनुज के दिनो। हा। नी रे तो सेज कोलरीच केलागो, मारतो का केलागो। राजा तू काट नाकीस म तार खरो के देऊ। हा। तू केलागो तार बापेर पेटेरो छेस नीच। उ देख। तारी याडी। अरे बा राजा छू रे। हा। अबे हाव केलागो तू तार बापेर पेटेर छेस नी केलागो। काई वात छ केलागो। हा। राणी कन गे तलवार लेलदो राजा। चाल का बोल केलागो। ई केरोच केलागो, तू मार पेटेर, ई तार जे छोरा हुओ जो कोई मार पेटेर छेनी, दुसरेर पेटेर छ। हा। तो तलवारेर धाकेती के दिनी। हा। हाव राजेश्री केला वात खर छ केला, तू राजा रजवाडेम रेतो तो केला वेळच मळेनी, म केलागो शेजारी दकाने जाऊन जना केलागो, वाणीती हाळगीती का वर पेटेर छू केलागो। हानू दुसरेर पेटेर भारी जोर दिलो। हा। आणि मन कच चमकावच। हा। मार कच काई को चलो गो, मार काई को चलो गो, अरे हुडे तू। कारखानोच खागो, ईच खागो, खेत चलोगो, ई देवेर अवतार छ, देव तर अरे! वैचारिकतार लढाई लाग। हा। ई लढाई नको। हा। म केरो छू नी आज भी। सासी देव छ काई तमेन विक्रम भिया तम जाव जेताणी। जाव मत। देव चावस। निर्णय लगाव। नी तो तम खेळिया छो। देव केल लगाड दे, निसट जावच काई? आता ई आपणो बळीराम केवढ गो? छ, बेटो। बळीराम भिया। हा। कोण केरो? सिद्ध कर वतायरो देव छ तो। अंधश्रद्धा निर्मूलनेवाळो छू म। हा। जर समजा देव छ करन जर अतरा लोकुन चुतिया बणातो वी, तो अंधश्रद्धा निर्मूलेर कलम नंबर 12 केस वे सकस। बरोबर छ? आणि एन समर्थन देवाळे मनक्यान 115 ते 120 लोकू ताणी नाम घालतो आवच। एक तो मन देव चावचच। हा। अन छेनी तो बुमडी का मार रे छो? हा। कलमे सगट केरो छू म। हा। प्राण के थे मेरे प्यारे भाइयों। हा। देव ढूंढरो छू कदी लाभगो नी भिया। कोई भी देवी है पकड़न वो ढूलिया। वो देखला जा। वो देखला जा। देव काळो छ क बाई गोरो, सारी जगेन लागरो प्यारो। कत कत ढूंढू मा देवेना, देव कती लाभगो नी मन। का करेची रे मनमानी, देव धर्मेर वेरी ढूंढतानी। ज्ञानेश्वर, तारपेक्षा मन ज्यादा गाळी देतू आवच। हाव। गाळीरो बादशाह छू म। हावे। एक मुसलमान जको रमजानेर मीना र। हाव। आणि 6 वाजग्या की वोन नमाज पढणू लागच। हाव नी। वाटे पर। हा। काकारो हमार खेतेर बाजून जातानी कारखानेर मुसलमान हेटा ऊपर, हेटा ऊपर करो। एके बळदेर कलागो पेटेम सूट घुस। हाई आवच कलागो। पेट सुळी? पेट सुळी उठे ना कलागो। मार काका को तो कलागो नानक्या, की कलागो न भुकळी घाल देऊ। हा। भुकळी तो छेनी भा, काई करू। हातेम लकडी लगावडी छ। मुसलमान हेटे ऊपर, हेटे ऊपर, हेटे दिजान लकडी घाल देऊ। सारी लकडी माई घुस गी ती। लकडी धक्को लेवाळो छू म। हा। हुशारी ती र। हा। मार काई केणो छ की देव जर विये। हाव। पण अतरा काळ डाळ डाळ लोक केरो छी। एखादी गामेन दकाळत नी। जर लोक मन माररे विये। हा। हरामी लोक मन। अरे देव जर तू दकाळ दिनो तो ये लोक मन मारिये कशेन? कशेन मारिये? म देवेन गाळी देरो छू को इंदन रिसावरी विये। हा। तू केरोची करन की बाकी केर पाळी छ। नहीं तो आपण आपण ध्यानेरे ऊपर चालिया। हा। ए लकड़ी धकालेर काम मत कर लो। हाव। ए मेरे प्यारे भाई। हा। ज्ञानेर लढाई। हा। कशेर लढाई? ज्ञानेर लढाई छे। ज्ञान केन कळा? हा। ए मारी याडीन कळो। हाव। तीजेरो तेवार मारी याडीन माला, मारी भाभीन माला। ए मंगला याडी वारे, विमला याडी वारे, आळी आळी फरे वाळी का। ए माला। ए तीजेरो तेवार मारी याडीन माला, मारी फुफीन माला। ए मंगला याडी वारे, विमला याडी वारे, आळी आळी फरे वाळी का। ए माला। म एन को तू डॉक्टर छी। हाव। तो तू फुफ्फुस, हमारे हृदय पर बोल। हा। डॉक्टर छी। हा। तू रक्ताभिसरणे पर बोल। का कोनी बोलो? का कोनी बोलो? हा। ओर तो ताकत लागत रे। हा। फुफ्फुसार दी भाग छ। हा। जेरो वजन 320 ग्रामेरो छ। हाव। एवढीरो बारक्या रच, डायबडीरो मोटो रच। हा। ए एक फुफ्फुस। हाव। 90,000 किलोमीटर जको रक्त पुरवठा करत जाते बारकी नसे छ हमारी। उद्या। ए भाई। हाव। एक सालेर माई। हा। एक सालेर माई। हा। 3 लाख, 3 लाख टन। हा। रक्त हनु सारी शरीरेम फेरणू लागच। हा। ए मेरे प्यारे, केन काई लागच? अरे, देव छ, कशेन लागे देव? हा। देव कत देवे सोई काई वेनी। हा। राधा कृष्णनच का भजा? हा। खरो को। का भजो मालम छेनी करीन केरो छ। राधा। हा। राधा ही मासी वेती। उद्या। केर कृष्णेर। परंतु ऊ ओरो बची पराई, ओन मोठो कीधी, अन ओरेज ऊपर जको 16 वर्षेरो वेताणीन वोती संसार कीधो, अन ऊस सेती प्रेमी रकड़ताणी राधा कृष्ण नाम जोड़े। दिटो डोकरार हात। हानु खसोड़ची बामगोळा। बापू, हमारो केणो काई छे? अरे मारो केणो तमार साब, म अतरा बळीरामजी, तमार कंती म अतरा पैसा ले मेलो छू म। हा। म काई वेंडो मेंडो छू तो म वेंडो बणाए ना। अरे ट्रिपल ग्रेजुएट छू रे। हा। BA, BSc, LLB छू रे। उदेख। येर नाही माई अडाणी धमन्या छू काय रे। अन तम वो बदलना हात रे तो। हा। येरो अर्थ तमार जे बौद्धिक क्षमता छ, तमार जी मानसिक क्षमता छ, हा। ई मायनस, तम मायनसेम चाल रे छो। हा। ए, वो। मनक्या बद्दल जरा अभ्यास करार विये, हा। तो डार्विनचा सिद्धांतेरो अभ्यास कर। काई बोलरो छी तू? काई बोलरो छी? हा। देव छ। भाटान देव केवळ मूर्ख लोक। भाटान देव केवळ मूर्ख। मूर्ख लोक। अरे भाटा हांगेनी मुतेनी। हाव। भाटा हांगेनी मुतेनी बोलेनी। हा। तमारो काई सुदो करिये वो? उद्या। नी आ। तू आतेर छी। धाराशी। नी आणि तू घरेम फोटो लाई विष्णू। हा। पार्वती, लक्ष्मी, गिरिजा, सरस्वती, हनुमान लान लटकाई विष्णू। हा। मुंडांगेती काचन लारती पुठा। हा। बेटा जे हन हुबेच वो। हा। आकी टमकारी। बाई, हांगेनी जाईनी। हांगेनी जाईनी। मुतेनी। मुतेनी जाईनी। हांगोळी करे। हांगोळी। बाई। अरे, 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 अरे। अरे, अरे, अरे। अरे, अरे, अरे। अरे, अरे, अरे। उंदे, भेना उंदेरो घर कुण बांधो? देवेर मंदिर आपण बांधा। आपण। आणि ऊ काई करत, ऊ घर बांध लेणू। हा। नी हा। बाल बच्चा उदच कच। उदच। हा। पण तो घरे म्हणजे हनुमान जे बांध में बिचारे त्याच्यावर गोळा कर लेणू। बला लेणू सांजो। काई बी बोल। आणि येरो सांभळ रे ते लबाडेरो। वा। ई एक छेनी, हा। 1000 पट लबाड छी। उदे। ए, हा। आम्हाला एक भजन बोलवू। हा। कुणसो? की रामा। म ध्यानेम कोनी लिदो। तोन ध्यानेम कोनी, ऊ काई के लागो। दो भाई भेनेर। हा, दोघं बहिणी सवती झाल्या, घर भावाच्या निघाल्या। हा। ई वेळा छेनी र गामतेरी। जागाती देरी। ई वेळा छेनी र गामतेरी। जागाती देरी। ये तो कोई महाराज छे। गंगाखेड़ेम आपणो। कुणसो महाराज? हरिदास। और काई डिग्री छे? डिग्री काई? काई छेनी। ए पवार कली रे। ए दोघी बहिणी सवती झाल्या, घर भावाच्या निघाल्या। ए घर भावाच्या निघाल्या, घर भावाच्या निघाल्या। ई वेळा छेनी रे गामतेरी। जागाती देरी, ई वेळा छेनी रे गामतेरी, जागाती देरी। ए काई के दिने ग्रंथेमा, दोघी बहिणी सवती झाल्या, घर भावाच्या निघाल्या। वा, वा, वा। दोई सगी भेने। हा, भाईर घर निकळी के लागो। भाईन धणी करली। हा। कोण? भक्ती आणि वासना। हा। ये गीत। वा, वा। वो मन केरेच की लक्ष गेलं वाट वासनान वाट की ये मनेर म इज्जत कमी करू आणि भक्तीन वाट म येर इज्जत बढाऊ। वा। दोईर पेटी माई। हा। ए दोघी मध्ये तिसरी लेकान तिघीचा भरतार एक हो, तिघीचा भरतार एक हो, तिघीचा भरतार एक हो। ई तो वाटा वाटर नालेरी जागा। हा। तेरी जागा तीर तेरी। दोघी मध्ये तिसरी देख। येर इच्छा र की म येर किंमत कमी करू, ओन वाट मार इच्छा छ, येर किंमत बढाऊ। इच्छा नामे छोरी हुई, अन ऊ जको हुई बी वर्ध टांडरी वेगी। देख। या अभंगेर, ये चोटा महाराजेर भजन, या अडाणी महाराजेर भजन, बेअकली लोकूर भजन। हा। ये तो समजारो, हमेन जे आज जे प्रगती पर जारे छा, हा। वो लोकून तम वेंडेन काढेवाळ छो। ये छच्या पर सर काई परिणाम होया नानक्या नानक्या छच्या पर। मळी जगो संधी मत गमा, ओरे छोरान लगाडो शिका। मळी जगो संधी मत गमा, ओरे। ए, मळी जगो संधी मत गमा, ओरे। ए, मळी जगो संधी मत गमा, ओरे। ए, शाळा शिके देवी रे डॉक्टर। बीमारी रो ऑपरेशन कर। अशी वाते सेन बडा रे। ए, मळी जगो संधी मत गमा रे। ए लकडो शिकिये छोरा बी वकील। वा, वा। ए यादी यादी केसेरो करिये उलील। एक, दोन, तीन। एक, आतो न्याय बताओ रे। मळी जगो संधी मत गमा रे। ए भाईयो। हा। एकांदी जोगड़ा पकड़ला। हा। जोगड़ा। ला। ओर आपण पगो पडाचा। हा। पण काई जायनी। हा। ये कलेक्टर काई जाव परभणीन। धनंजय, तू रग पुढारीपणो कर। तू आचो माटी तो करो छी। हा। ले जावा। हा। कलेक्टर कन विक्रमेन ले जावा, वो पवारेन ले जावा, वो हमारे बळीराम। बळीराम जाधव साहेबेन ले जावा। हा। आणि कलेक्टर साहेब। हा, साहेब। हे आमचा जोगडा आहे। हे आमचा जोगडा आहे। 8-8 दिवस आंघोळ करत नाही. 8-8 दिवस आंघोळ करत नाही. याच्या डोक्यामध्ये सगळे ओवा आहेत. जुये है. आणि साहेब, साहेब। ज्याला लेकरं नाही, त्याला लेकरं करून देते. हा। ज्याचं पोरगा येडं झालं, त्याला नीट करून देते. नीट करून देते. बापू, हा। अभ्यास नाही करत, त्याला हे पास करून टाकते. हा। साहेब, याला काही करून एकदा तलाठीच करा. हा। आणि तू पुढारी. तू पुढारी. असं मार येतो ना अंगडा कोर. बेखूब माणसा. येड्याला घेऊन आला. तलाठी द्यार येतो, एमपीएससी परीक्षा देणू लागत. हा। ए! डॉक्टर। ग्रामसेवक देतो तो एमपीएससी परीक्षा देणू लागत. हा। आणि ज्ञानेशिवाय काही छेनी. हा। हे वांदर, हे डोळा डोळा कुदेवाळ छ. हा। अरे ज्ञान करे करता. हा। आज माबाल चलो गो हमारो। हमारे विक्रम भियान पूछी। विक्रम भिया, आज महाराष्ट्र परलो बळीराम भिया, महाराष्ट्र में 256 योजना लागू छ। 200? तमेन कतरी योजनारो अभ्यास छ? मग काई मालम छे। तमेन 33 कोटी देवेरो अभ्यास वेगो। हा। आणि तमेन योजनारो अभ्यास छेनी। छेनी। आणि अतरा वेंड्या लोक तम जर बलाले ते वियन वेंडे नाही तम जर गदडी हालाते वियो। नंदी बैला गुबू गुबू गुबू। गुबू गुबू गुबू। नायकाच्या वाड्याला गुबू गुबू। विक्रम राठोडच्या घराला गुबू गुबू गुबू। आणि मनभर जवारी देते बळद गुबू गुबू गुबू। अरे गुबू गुबू। अरे, हमें काई करते इन रेसो? हा। जर समजा तमेन काही करेर वी, हा। ये अंधश्रद्धारे लार लागेपेक्षा, हा। वास्तववादे सामू जाओ। लाओ। वास्तववादेन जे विचार करू। अरे, एके भेसीर किंमत 1.5 लाख रुपया वेगी छ। एक भेसी 10 लिटर परभाती जान 10 लिटर देरी छ। लोन करो नी धंधो। लोन धंधो करो नी। करो नी। नी आडी। हा। ना, आमेमा काई कतरा थच्या पर आई वे, जेमा कतरा थच्या पर नापास हुए। हा। आता एक बीडेरो, एक धोंडीराम चव्हाण नामेरो छोरा। हा। आज 9, 10 का 11 साल हेट परीक्षा, वार्षिक परीक्षा नापास वेगो, सप्लिमेंटरी माई first in first आयो तो। गोरमाटीरो। हा। साटा तोडे वाळे छोरा। हाव नी। अबाल को तमेन म सात थच्या पर जे तयार हुए छ, गरीबे माई आयएएस हुए छ। उद्या। अरे तरी तमारो। उठ पर। वासुदेवाय नमः, ब्रह्माद्र वक्रतुंड महाकाय समर्पयामि स्वाहा, सुम सुम स्वाहा। कतराक बामणेर लागे। अरे बामण! हा। तमेन बामण वेंडो कर मेले छ। बामणेर ये दलाल छ ये। आता मंगलाष्टके बोलाचा विक्रम भिया। पेलो कुठं रे, स्वस्तिक श्री गणनायकम गजमुखम मोरे। स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरडं विनायकं चिंतामणि तेवरं लेण्याद्री गिरिजातकं सुरवरं विघ्नेहरं ओजरं ग्रामोरांदण संस्थितो गणपती कुर्या सदा मंगलम। धनंजय, काई छे? काई छे? काई छे? आठ देवेरो नाम लिदे। काई छे? एकच गणपतीर आठ नाम रकाडन म्हणजे। काई छ मग दुसरो? गंगा, सिंधु, सरस्वती, यमुना, वो मा काई छे? नंदीरे नाम छे। अरे, ए बेटे जको, ए बेटे जको सदरो रे। पण वरपेक्षा आपण मंगलाष्टक सुरू करा नी रे। कुणस? बुमलम माचळम झिंगम चापलम। खणकीचा दावाटी खाय नी। खाय नी रे ते। ए बामणेर केमा पजी रे माना माना। ए पोती तो बचाना रे, बामणेर केमा पजी रे माना माना। ए पोती तो बचाना रे। बामणेरे केणीमा फसी रे माना। पोती तो फसाना। धनंजय, म खोटो कोनी बोले बाळो। हा, हा। अरे ये पृथ्वी तले पर पेलो जर विज्ञानवादी हुओ तो रावणा। उदे। पेलो रावणा। दूसरो गौतम बुद्ध। चाणक्य। हाव। ए बापू। उदे। जे हमेन चार्वाक, चार्वाक, सॉरी, चार्वाक। ये विज्ञानवादी रे। हा। ए बापू। हाव नी। रावणारे भजन छ। रेगी रावणारे माले रे माले बा। अरे। रेगी रावणारे माले रे माले बा। रेगी रावणारे मने रे मने मा वेळा फेर मळेनी। अंगारे रे धुयेन रावणियो। आबाद करू के। पाणी माई रिये कांजीन रावणियो। आबाद करू के। रावणा रे। ये स्वर्गेन देखा रावणियो। शिरी लगाऊ के। रेगी रावणा रे। रावणा विज्ञानवादी रे, रावणा। उदेख। रावणा को। हा। अंधारे माई रे धुयेन काढे शिवाय क लागो दुनिया सदरेनी। हा। आज एअर पोल्युशन पण छ, लोक NGO पर गाडी चलाई, आपण गॅसे पर गाडी चलायला लाग। चालरी, चालरी। ए बापू। हा। रावणा छी। रावणा केगो पाणी माईरी कांजी रावणिया बंद करू केतो तो रे। ये डिस्लरी वेगी। बिसलरी। खाळ्या माईरो पाणी पियेती पेटेमा बीमारी वच। ओ धांगांजे। हा, ई बात छ। काई केगो? ये स्वर्गेन रावणिया। शिडी। शिडी लगाऊ केगो। चलो गो, उपग्रह चलेगो। ए, सोनेम सुंगुत। बेटो जी, वांदा। सोनेम सुंगुत काई दियत, सोनेम। अरे, रावणा सरीको, अरे सेवालाल केगो नी रे। हा। कोई केनी भजो मत। हा। कोई केनी पूजो मत। हा। कोई केती कमी छेनी। हा। कोई केरी लार लागेर छेनी। हाव। अरे, काई केगो आजी, भजनेमा, फालतू भजनेमा वेळ मत घालो। मार शिकवाडी पर ध्यान दीजो। हाव। जाणजो। हाव। छाणजो। हाव। पचज मानजो। हा। तरी नालायक लोक के दिनीच। सेवालाल महाराज कच मेलेर गोळीती हुयो कच। उदे। सेवालाल म्हणजे हमारो भीमा नायक नपुसक वेतो काई? हा? काई मुआ मनक्या जीवतो कर नाको सेवालाल महाराज। काई डॉक्टर वेतो काई? छोरी छोरा कर नाको। अरे सेवालाल आवडा मनक्यात पृथ्वी तले पर हो कोणती। आव मार घर। ओ मारोतराव। ओ विक्रम बी, आव मार घर। बाटी माटी छेनी, म गरीब मनक्या छू, केरोली भिकालडा छू कच म। हा। मारे कर आज एर तारखेन 15 ते 16 लाख रुपया लायब्ररी स्वतः। स्वतःच। स्वतः। आणि तमेन काई केर छ? हा। कि सेवालाल महाराज 1000 शास्त्रज्ञेर थेरी आणि थेसिस मार कन छ। ए जगे माहीर। तुकाराम, देहूती आळंदी 24च किलोमीटर छ। हा। कोई गेविये तो देखी आओ। हा। 24 किलोमीटर आणो जाणो करे वाळेन जगतगुरु के दिने। हा। संत शिरोमणी के दिने। हा। आणि तमेन हमेन लाज वाटेनी, हमज हमार सेवालालेर बदनामी करे। हा। कच ओर लार जगदंबा कच लागी। अन ओन वाया कर केरी कच। हा। अतरी बूढ। 5 अब्ज वर्ष वेगेच पृथ्वी तयार हुई छे। हा। 5 अब्ज वर्ष, 5 अब्ज वर्ष हेट पृथ्वी तयार किदी कच ऊ। ऊच। जगदंबा। हा। राजे ताणी जीवत छ, कतरी बूढ वेरू? कतरी बूढ वेगी देखो आप। ई सेवालाल 450 वर्षेर। अरे कु काय वेरी? यो पर गणित। अरे, सेवालाल महाराज जाओ। हाव। पाकिस्तानेमा। हा। दिल्लीन जाओ। हा। माळवान जाओ। हा। राजस्थानेन जाओ। हा। गुजरातेन जाओ। जाओ। बापू, हा। आता गंगाखेडेन ई करगोच। लदणी रे। लदणी करगोच आते ती। चणा, हा, भरोच आते ती। चणा। चणा भरो। हा। ए! सेवालाल महाराज हैदराबादेना, सेवालाल महाराज कर्नाटकेना, सेवालाल महाराज कलकत्ताना। हा। सेवालाल महाराज। हा। महाराष्ट्रेमा। हा। आणि हमार सेवालालेन सादा लढाई मारन मारन 10 साल लढाई मारे तम येते विक्रम भिया। आब सेवालाल महाराजेन 15 फेब्रुवारीन प्रत्येक ऑफिसेम वोर पूजा करणू करतानी ऑर्डर छ। हा। आणि हम केरे छा। काई बी मस्कायरो। हाव नी। काई बी, अभी चश्मा छ। हा। कुणसो देव तयार किदो धनजय? केर कन गो तो तू? तोर अक्कल माकल छेनी, एकांदी मसोबा कन जायर। ए मसोबा।